अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां इन वक्त पाकिस्तान जी दिल लाड़काने में मौजूद आहियां। पाकिस्तान जी दिल लाहौर के सॾियो वेंदो आहे, पर हक़ीक़त में पाकिस्तान जी दिल लाहौर न पर लाड़काणो आहे। छाजे करे त लाड़काणो भुट्टे साहब जो शहर आहे। लाड़काणे जेको आहे पूरे पाकिस्तान ते मुल्क ते रूल कई आहे, हुकूमत कई आहे कई साल। ऐं हिन वक्त भी जेका आहे सिंध न बल्कि पाकिस्तान में लाड़काणे जी हुकूमत आहे। तव्हां आसिफ़ ज़रदारी सदर लॻो पियो आहे, बिलाल भुट्टो वज़ीर ख़ारिजा आहे ऐं उन्हनि जा सभु सिंध में हुक्मरान उन्हनि जा आहिनि। त तॾहिं मां चई सघां थो। हाणे उहा तव्हांखे मां असल में मक़सूद आहे हालत ॾेखारणी। हीअ लाड़काणे जी हालत तव्हां ॾिसो, चौधारी पाणी बीठो आहे। हे मेन मर्कज़ में बीठो आहियां मां लाड़काणे जे। तव्हां ॾिसो हल्की बरसाति पई आहे, नंढड़ी बरसाति पई आहे, पेवर ब्लॉक आहे, पेवर ब्लॉक जे मथां पाणी बीठो आहे। मां कल्ह तव्हांखे मदई जो जेको हाल ॾेखारियमि, मथां मदई जा माण्हू जेके आहिनि उहे परेशान थियनि ऐं त को मदई में ई सिर्फ़ु असरु आहे, पर मदई जी कुझु न। मां नवंदिरो मां डपंदो आहियां, नवंदिर में एॾी हालत गंदी लॻी पई। नवंदिरो ऐं लाड़काणो हालांकि इहे जेको आहे शहीद ज़ुल्फ़ार अली भुट्टो ऐं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिब जा शहर सॾिया वेंदा आहिनि, पर तव्हां हीअ हालत तव्हां उन्हनि जे शहरनि जी ॾिसो। हिन वक़्तु हुकूमत में वेठा आहिनि, हिज़्ब इख़्तिलाफ़ में न आहिनि भाऊ। इक़्तिदार में हूंदे पंहिंजे शहरनि सां पंहिंजनि माण्हुनि सां उन्हनि जी जेका वेसागाती ऐं हालत आहे हे तव्हां ॾिसो। हे लाड़काणे में माण्हू जेको आहे कारोबार हिननि जो कीअं हलंदो हूंदो, वीचारनि जो गुज़रगाह कीअं हलंदी, धप हवस हे गंदो नालनि जो पाणी उथली आयो आहे बरसाति जे मामूली जेको आहे बरसाति पवण खां पोइ। ही मां लाड़काणे जा तव्हांखे मनाज़िर पियो ॾेखारियां नाज़रीन। जेका हशर लॻो पियो आहे पाणीअ जा, दुबनि जा, गंदे पाणीअ जा तला, इंसाननि सां इंसानियत वारो बेवर बि नथो कयो वञे। हे मेयर लाड़काणो ऐं लाड़काणो मेट्रोपॉलिटन सिटी आहे, शर्म अचणु घुरिजे यार हिननि खे। त म्यूनिसिपल मां मेट्रोपॉलिटन थी वञण खां पोइ बि जेकॾहिं हीअ हालत हुजे शहर सां, हे त मां तव्हांखे टुकरे जी हालत थो ॾेखारियां। छा हालत लॻी पई आहे, यकीन कयो इंतिहाई अफ़सोस थो वठे, गुज़रंदे ॾुख थो थिए। माना हीअ असांजे शहरनि जी, असांजे ॻोठनि जी, असांजे वसनि वाहणनि जी हीअ हालत आहे। मां तव्हांखे मुसलसल ॾेखारियां, ईअं न आहे त कोई टुकुर खां पोइ मूंखे पाणीअ मां जेको आहे सो मुंहिंजो गुज़रणु थो थिए। ऐं मां तव्हांखे लाड़काणे जी बराए रास्त माना जेका रिपोर्टिंग थो तव्हांजे साम्हूं कयां। ऐं हीअ जेको आहे तो लाड़काणो शहर, भुट्टे जो शहर, आसिफ़ ज़रदारी जो, नवाब शाह भली हुजे पर उनखे हुकूमत भाऊ हिन शहर जे तुफ़ैले ऐं हिन शहर वारनि जे तुफ़ैले मिलियल आहे। त आसिफ़ ज़रदारी जेको हिन वक़्तु सदारती कुर्सीअ ते वेठो आहे, त उहो उहो नवाब शाह में हुन पंहिंजे वालिद मोहतरम हाकिम ज़रदारी साहिब जे नाले ते पार्टी कोन ठाही, पर उन भुट्टे जी पार्टी जे ई सदके ऐं मुआबे उहो जेको आहे सदर पाकिस्तान बणियल आहे। उनखे कंहिं क़िस्म जो को अहसासु, को ख़्यालु कोन्हे हिन पंहिंजे शहर सां, हिन पंहिंजे शहरनि सां। मुराद अली शाह हे मुंहिंजे ख़्याल में त मेयर त ख़बर न आहे केरु आहे, लोर साहिब आहे, को शेख साहिब आहे, ख़बर न आहे। कुल हराम जे खोर, पैसे जा पुजारी, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पैसे जे चकर में शहर जी जेका हालत कई अथऊं हीअ। हाणे हिते नियाणियूं निमाणियूं, को ॿार ॿुढा मरीज़ कीअं गुज़रंदा, माना जेको आहे त उहा हालत तव्हांखे नज़र अचे थी। जेका त कंहिंखे को अहसासु आहे कंहिंखे